रुखवा ले गिराथे टप टिप मौहा, जा बाई लाबे तैं टुकनी अउ झौहा रे। तोर लाने बाई तेजेंव परान तोर लाने। मैं हा जाति के बइगा भदलू सिंह धुर्वे, माया म फंसा ले ओ। दैहन टोला वो टोला, माया जोरे आबे सजन खार टोला। दैहन टोला वो टोला, माया जोरे आबे सजन खार टोला। दैहन टोला वो टोला, माया जोरे आबे सजन खार टोला। दैहन टोला वो टोला, माया जोरे आबे सजन खार टोला। दैहन टोला रे टोला, माया जोरे आहूँ सजन खार टोला। दैहन टोला रे टोला, माया जोरे आहूँ सजन खार टोला। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल KDM CG म। मैं हव आप मन के संग कमल मानिकपुरी, अउ आज हम बैठे हन भैया भदलू सिंह धुर्वे जी से बैठे हन। तो भैया के गीत एक ठो निकले हे, जेखर नाम हे मया जोरे आबे सजन खार टोला, जेखर गीत बहुत चलिस हे, बहुत चर्चित हे, बहुत प्रचलित हे। तो भैया जी के संग बैठे हन हमन, भैया जी से बात करबो कि कब से चालू करिन हे सिंगिंग लाइन म। तो भैया जी के साथ गोठ बात करबो। तेखर पहली आप मन ला एक छोटे से रिक्वेस्ट हे कि वीडियो ला एंड तक जरूर देखो, वो भी बिना स्किप किए हुए। तो चलो डायरेक्ट मिलथन भैया भदलू सिंह जी से। भैया भदलू जी सिंह, हमार यूट्यूब चैनल KDM CG म आप मन के स्वागत हे। सबसे पहले तो मोर यूट्यूब चैनल देखे ला जम्मो संगवारी ला सबसे मोर नमन प्रणाम हे, जय सेवा जोहार हे। भैया, आप मन सबसे पहली अपन जिला से लेके अपन घर तक के एड्रेस बताहव, कौन गांव में, कहाँ रहिथव, आप मन के गांव कहाँ हे, रहना कहाँ होथे, ये सब ला। मोर नाम हे भदलू सिंह बैगा, ग्राम सजन खार, पंचायत कुकदूर हे, तहसील भी कुकदूर हे, जिला कबीरधाम, छत्तीसगढ़ हे। भैया, आप मन सिंगिंग क्षेत्र म कब से आए हो? लगभग एला 2010 से स्टार्ट करे हव मैं। तो आप मन के घर म अउ आप मन से पहली कोई कलाकार हे या आप मन सबसे पहली कलाकार हो आप मन के परिवार म? भैया, कलाकार पहली मतलब शुरुआत मैं हीच करे हव। अच्छा। भैया, सबसे पहली जोन आप मन के गीत होही, जो सबके जुबान म बैठे होही, जो सब आदमी आप मन के जो गीत ला भी पसंद करत होही, वो गीत ला दू लाइन गा के हमर संगवारी मन ला सुनाहो का? वो गीत ह इसे हे, वो जम्मो संगवारी मन सुने होही घलो। जी। हाँ। दैहन टोला वो टोला, माया जोरे आबे सजन खार टोला। दैहन टोला वो टोला, माया जोरे आबे सजन खार टोला। बहुत बढ़िया भैया। तो हम आप मन ला सबले पहले एक चीज पूछबो, आज तक के आप मन कुल कै ठो गीत रिकॉर्डिंग करे हो? अभी मैं कुल हा छः गीत रिकॉर्डिंग हो चुके हे, यूट्यूब में आ चुके हे। जी, सबले पहली मया जोरे आबे सजन खार टोला गीत के बारे में बात करबो। आप मन ये गीत के रचना खुद करे हो या कोई लेखक करिस हे, कोई कवि करिस हे, कोई रचनाकार? ए गीत ला मैं खुद के रचे हव भैया। बहुत बढ़िया भैया, आप मन गीत भी रच लेथव। तो हमला थोड़ा बताते हो, ये गीत ला जब आप रचे हो तो आप मन के मन म जो रचत रहे वो टाइम म, आप मन के मन म ऐसे कुछ कौन सा ख्याल आए रहिस हे जेखर से इतना सुघर सुपरहिट गीत के आप मन ला दिल म रचे के मतलब आइडिया मिलिस? ऐसे का आप मन के नज़र म झूलत रहे होही कि वो हिसाब से आप मन गीत बनाए हो? अब जैसे हमार गांव में आरा पारा हे, दैहन टोला हे, इसी टाइप के मतलब आरा पारा ला सोचे हो। जी। तब सजन खार इसे टाइप के मतलब वो गीत ला कैसे मतलब शादी नाचे लगे रहे हव। जी। तो मैं मतलब थोड़ा सोचाइस। तो ओला सोचाइस त ओला मैं कहेंव ऐसे गीत रचे जाए। जी। अउ रचे अउ मतलब ओला थोड़ा दू लाइन गुनगुना के भी देखेंव। मोबाइल में खुद, अपन मोबाइल में खुद मतलब ओला रिकॉर्डिंग करके देखेंव मैं। जी, तो ये गीत के रिकॉर्डिंग भैया आप कौन सा स्टूडियो में करे हो? एला डिंडोरी BR studio में करे हव भैया। जी, BR studio में। ठीक, अउ ओखर बाद आप मन के अउ कै ठन गीत हे भैया? वहाँ मतलब तीन करवाए हव डिंडोरी स्टूडियो में। जी, डिंडोरी स्टूडियो में तीन ठो गीत होए हे। हाँ, तो ये एक गीत होइस हे मया जोरे आबे सजन खार टोला, दूसरा गीत आप मन के सुनना चाहते हैं? दूसरा गीत हे तोर लाने बाई तेजेंव परान तोर लाने, तोर लाने बाई तेजेंव परान तोर लाने वो। जी, तो ये गीत भैया, ये दुनों गीत के बात करन हम, एक ठो होइस मया जोरे आबे सजन खार टोला, ये दूसरा होइस तोर लाने बाई तजेंव परान। तो ये दुनों गीत म आप सिंगर के रूप म, एकल गीत हे या युगल गीत हे, ये गीत म मतलब आप अकेले गाए हो या आपके साथ में गायिका भी रहिस हे? ये दुनों गीत में, मतलब कहे जाए तीनों गीत में गायिका ह गाइस हे। कौन गायिका हे भैया, ओकर नाम जान सकथन? वो गायिका के नाम हे माही सोनवानी। जी। समनापुर के आसपास के रहने वाला हे वा। जी। हाँ। तो भैया, ये गीत के ओखर बाद हम आप मन ला पूछबो कि आप मन कार्यक्रम आज तक कै ठो दे चुके हो? अभी तक के मतलब दो प्रोग्राम दे हंव। जी, तो आप मन के टीम कहाँ से रथे भैया, बताहा हमला। मोर टीम ह रथे दो चार झन, मतलब छिंदी से रथे। जी। अउ इसने मिला जुला के मतलब 15-16 झन रथन टीम ह। जी, तो भैया, आप मन के परिवार म अउ कोन कोन होही, जान सकथन? आप मन के शादी बिहाव होय होही, कै झो आप मन के बाल बच्चा हे? मोर शादी ह 2010 में होइस हे। जी। अउ तीन बाल बच्चा हे। जी। हाँ। तो बहुत बढ़िया भैया आप मन। अच्छा, सिंगिंग लाइन के बात करे जाए, कलाकारी क्षेत्र के बात करे जाए, तो एमा आप मन अभी तक मतलब कतेक पैसा खर्च कर चुके हो? हाँ। अभी तक के हुई 20-25 हजार के आसपास खर्च कर चुके हंव। जी भैया, तो आप मन के एक होइस मया जोरे आबे सजन खार टोला, दूसरा होइस हे तोर लाने बाई तजेंव परान, तो आप मन के गीत शायद दू तीन ठो अउ बचे होही, त एक आध ठो गीत ला अउ सुनाओ ना हमर संगवारी मन। हाँ, एक गीत हे मोरे नाम से खुद हे, वो गीत हे। ए मोरे सारी हवस कुंवारी, ए मोरे सारी हवस कुंवारी, कहाँ जाथस मोर तीर मा आले। मैं हा जाति के बइगा भदलू सिंह धुर्वे, मया म फंसा ले ओ। मैं हा जाति के बइगा भदलू सिंह धुर्वे, मया म फंसा ले ओ। बहुत जोरदार भैया, ये गीत म भी गायिका हे या सिंगल गाए हो आप? एहू गीत में हे गायिका। वो कौन गायिका होही भैया? वो माही सोनवानी हे। अच्छा, माही सोनवानी भी हे। तो आप मन ला हम ये पूछबो भैया, आप मन के छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच के नाम कौन नाम से चलत होही आप मन के कार्यक्रम? मोर लोक कला मंच हे, मतलब कला, मतलब पार्टी के नाम हे मया के मोहनी। अच्छा, मया के मोहनी। तो भैया, आप मन के मोबाइल नंबर भी बता देते हो हमर संगवारी मन ला। अगर जेन हमर जम्मो संगवारी देखइया मन ला अगर चाहत हे, जी। ए कार्य, मतलब ए कलाकार ला देख लेते हैं, ऐसे कहिके चाहत हे, जी। तो ओखर ला मैं मोबाइल नंबर ही बता सकत हूँ। जी। 9343743167। यही है मोबाइल नंबर। जी, तो भैया, आप मन कलाकारी क्षेत्र म आए से पहली कोई आप गुरु पकड़े हो या कहाँ से आप मन सीखे हो, ये हमला बता सकत हो का, संगवारी मन ला शेयर कर सकत हो? एमा तो ज़्यादा गुरु मैं पकड़े नहीं हूँ। मतलब अपन पहले से मोर बचपन से मतलब इच्छा रहिस हे जी। कि मतलब कलाकारी क्षेत्र में कैसे टाप के जाते हैं और कलाकारी क्षेत्र में मोला जाना निश्चित है ऐसे करके। जी। त 2010 से मतलब स्टार्ट करे हूँ। जी। वही साल हमर 2010 में शादी होइस। जी। तो शादी होने के बाद में 2 साल छोड़ दे हूँ। 2 साल छोड़ दे हूँ, उसके बाद फिर धीरे से फिर रिलीज करे हूँ। उसके बाद फिर धीरे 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 करके मतलब तीन गाना रिकॉर्डिंग करे हूँ। जी। उसके बाद ये दे तीन अउ करवाए हूँ, कुल मिला के छः है। तो भैया, आप मन संगीत के बात करे जाए तो सिंगिंग के अलावा अउ कोई मतलब वाद्य काम भी कर लेथव या खाली सिंगिंग बस करत हो? मात्र मैं सिंगिंग काम करत हूँ। जी। तो आप मन के बताहो कि कोई भी कलाकार ला देख के आप सिंगिंग सीखथे, तो छत्तीसगढ़ में ऐसे कोई कलाकार होही, कोई सिंगर होही, जेखर आप मन ला ज़्यादा मतलब लालच रहत होही देखे के, ओखर गाना ला सुने के, ऐसे कौन कलाकार होही, कौन सिंगर होही आप मन के पसंद के सिंगर, ओखर नाम बताहो का? हमर छत्तीसगढ़ में तो बहुत मन बड़े बड़े कलाकार हैं। जी। बहुत बहुत बड़े बड़े सिंगर हैं। जी। तो गोफीलाल के गाना घला बहुत सुने मैं। जी। और गोरेलाल वर्मा के ला भी बहुत सुने। जी। और संजीवन टांडिया के ला भी सुने। जी। तो इन तो बहुत बड़े बड़े कलाकार हैं, कम से कम तो हमहू प्रयास करके देखी। जी। माने एकरे से आप मन ला प्रेरणा मिलिस हे कहि दा। तो बहुत अच्छा भैया। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर बीच म भैया भदलू सिंह धुर्वे जी, जेखर गाना पाँच-छः गीत के रिकॉर्डिंग हो चुके हे। एमा सबसे ज़्यादा फेमस गीत हे मया जोरे आबे सजन खार टोला। इंखर गीत मन ला सर्च करके सुनिहा तो आप मन ला यूट्यूब चैनल BR studio के माध्यम ले सुने ला मिलही। मया जोरे आबे सजन खार टोला, मैं भदलू सिंह धुर्वे मया म फंसा ले, ऐसे बहुत कन सारा गीत हे एखर। अउ भैया जी प्रोग्राम अभी दू ठक दे हे, और जहाँ से भी और आर्डर आही कार्यक्रम के, तो भैया जी मन बिल्कुल तैयार हैं जाए बर। तो एमा कोई दुम्मत वाले बात नहीं है। भैया के जहाँ भी कार्यक्रम के आवश्यकता होही, आप जरूर भैया ल बताहो। भैया अपन फोन नंबर बताए हे, अउ मैं भी नीचे डिस्क्रिप्शन म दे दे हव एखर फोन नंबर, वहाँ पे जाके भैया ल फोन कर सकथव। तो भैया, जात-जात हमर संगवारी मन ला, मतलब, जो भी सिंगिंग कैरियर म, कलाकारी लाइन म, संगीत के क्षेत्र म जेखर भी अउ इच्छा होत होही आए के, ओखर बर आप मन कुछ संदेश देहव का? ओखर बर ऐसे हे जी। जब ए कलाकारी क्षेत्र, सिंगर के क्षेत्र में आना चाहत हे, जी। अब थोड़ा तो बहुत कष्ट भोगे ला तो पड़थेच हे। जी। थोड़ा कष्ट मतलब परेशानी रथे। जी। मतलब सबसे परेशानी का रथे, मतलब जेन ह अपन खाए पीए बर तो सब थोड़ा बहुत मिल जाथे। जी। लेकिन ओमा स्टूडियो जाए के जगह में मतलब ओमा थोड़ा पैसा के थोड़ा खर्च लगथे। जी। तो ओही में थोड़ा परेशानी आथे। लेकिन ओमा धीरे-धीरे करके मतलब सिंगर बनना चाहथे जेन मन, जेन अखर जम्मो संगवारी मन ह देखत हे उही, जेन अखर लाइन में आना चाहत हे, ओ ह मतलब सिंगर धीरे से प्रयास करही, तब वो बन सकत हे। भैया, हम आप मन ला ये सब गाना ल निकाले बर आप मन ला ये पूछबो कि आप पैसा कहाँ से आप मन इकट्ठा करे, कौन सा स्थिति परिस्थिति से आप मन पार होके अउ गीत ला संगवारी मन के बीच म लाए हव, आप मन ला छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के संगवारी मन जानत हे, मया जोरे आबे सजन खार टोला, अउ आप मन के अउ बहुत कन गीत के रिकॉर्डिंग हो चुके हे, पाँच-छः गीत के रिकॉर्डिंग हो चुके हे। तो ये सब गाना ल निकाले बर आप अपन फैमिली मन ल भी मतलब पालन पोषण करत ह, ओखर बाद म आप मन पैसा इकट्ठा करके आप स्टूडियो म भी जाके खर्च करथव, गाना निकालथव, तो ये कहाँ से आप मन ल सहयोग मिलथे, आप बताहव का? एमा ऐसे होइस भैया। जी। ओला मतलब अब कलाकार क्षेत्र संगीत म तो मोला पहली से रुचि रहिस हे। जी। त मैं सोचत रहा हूँ कि मतलब कैसे, कहाँ से मतलब पैसा लाया जाए, कहाँ से मतलब पैसा कमाया जाए, मतलब 1 रुपया लाया जाए। जी। त मतलब वहाँ रिकॉर्डिंग में पहुँचूँगा स्टूडियो में। ऐसे करके मतलब बहुत प्रयास करे हूँ। और धीरे-धीरे करके फिर 2019 में ले आऊँ गाड़ी। जी। मतलब मोटरसाइकिल ले आऊँ, वही ला खरीदे। वही साल हमार माता जी ह खत्म हो गए। जी। त दोनों तरफ में मतलब एहू गाड़ी ल निकाल रहा हूँ किस्त में। अब वही साल मतलब वर्ष में माता जी खत्म हो गए। अरे। त ओमा मतलब मोला वही साल मतलब मोला रिकॉर्डिंग करवाना रहिस हे। जी। तो मैं मतलब बहुत पीछे हो गया। वहाँ पीछे होते होते फिर उसके बाद फिर मतलब 2 वर्ष तक के मतलब किस्त पटाया। जी। और किस्त पटाने के बाद वहाँ से कहे जाए श्री राम फाइनेंस कथे। जी। ओला श्री राम फाइनेंस करवाया। जी। वो गाड़ी ला। वहाँ से मतलब थोड़ा से मोला आवक मिलिस। जी। और वहाँ से कहे जाए लोन ले आऊँ। मतलब 30-35 हजार। तो हुई मतलब अके दे हुई 8-10 हजार धर के मतलब तीन गाना बर रिकॉर्डिंग करे बर गया। जी। हाँ, बहुत, और बहुत झेले ला पड़िस मोला। जी। बहुत, बहुत से बहुत परेशानी होइस। तो संगवारी हो, आप देख सकथव, जो भी होय, अगर संगीत के आप मन जो भी ला, व्यक्ति ला अगर प्यास रथे, मन म चाहत रहिथे, तो कहीं से भी कइसनो करके होय, अपन कला ला आगे बढ़ाए के जरूर प्रयास करथे। जैसे भैया मन बोलिन के मैं बहुत परिश्रम करे हव, तो गीत म पहिचान पाए हव, स्टूडियो जाके खर्च करे हव, मैं ह परिवार भी चलाए हव अउ अपन गाना, अपन कला ला भी आगे बढ़ाए हव, ऐसे टाइप के। तो भैया मेर फेर पूछबो हम, अउ एक आध ठो गाना सुनाओ भैया। आप मन के दो तीन गाना ल ही सुने हन, पाँच छः गीत के रिकॉर्डिंग होए हे कहे हो, त कम से कम अउ मतलब ए मोर सारी हवस कुंवारी एखर अउ मया जोरे आबे सजन खार टोला एखर अलावा अउ कौन सा गीत हे आप मन के जो रिकॉर्डिंग हो चुके हे? अब दो गीत करवाए हूँ कामठी में। जी। अउ इहाँ के गीत ल मोर परिणाम नहीं मिलिस। जी। हाँ, डिंडोरी के मिलिस हे। जी। अउ कुछ इहाँ के गीत मिलिस हे, पानातरा में एक करवाए हूँ। जी। तो वो गीत का बोल है। रुखवा ले गिराथे टप टिप मौहा, जा बाई लाबे तै टुकनी अउ झौहा रे। रुखवा ले गिराथे टप टिप मौहा, जा बाई लाबे तै टुकनी अउ झौहा रे। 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 रुखवा ले गिराथे टप टिप मौहा, जा बाई लाबे तै टुकनी अउ झौहा रे। रुखवा ले गिराथे टप टिप मौहा, जा बाई लाबे तै टुकनी अउ झौहा रे। बहुत जोरदार गीत हे भैया, बहुत ही बढ़िया गीत हे। ये गीत के रिकॉर्डिंग कहाँ होए हे, आप एक बार फिर बताओ। ए गीत के रिकॉर्डिंग होइस हे पानातरा में। जी, एमएस स्टूडियो। हाँ। पांडातराई, बहुत बढ़िया गीत हे भैया। कतेक दिन होए हे भैया ये गीत ला रिकॉर्डिंग कराए आप ला? गीत ला मतलब कहे जाए एक माह होइस हे। एक महीना होए हे। बिल्कुल, ये गीत भी हमर संगवारी मन के बीच में आही। बहुत मया दुलार देहा संगवारी हो भैया जी ला, बहुत बढ़िया बढ़िया गीत गाथे भैया हा। तो ये तो होइस रुखवा ले गिरत हे टप टिप मउहा। अउ कोई दूसरा जो कामठी में निकाले हा, वो कौन सा गीत होही भैया? वो गीत हे मोला मोहि डारे टूरी झमाझम चेहरा हा तोर, मोला मोहि डारे टूरी झमाझम चेहरा हा तोर, झमाझम चेहरा हा तोर गोरी, झमाझम चेहरा हा तोर, झमाझम चेहरा हा तोर गोरी, झमाझम चेहरा हा तोर। मोला मोहि डारे टूरी, झमाझम चेहरा हा तोर। मोला मोहि डारे गोरी, झमाझम चेहरा हा तोर। का गजब के गीत हे भैया, आप मन के जितना भी गीत हे एकदम सुपर डुपर गीत हे। तो बहुत बढ़िया भैया, आप मन के आवाज़ ला, आप मन के रचना ला, आप मन के गायकी बहुत बहुत सुंदर चलत हे, बहुत बढ़िया लगत हे। आप मन ला लोगन मन बहुत पसंद करत हे। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच मा भदलू सिंह धुर्वे जात के, बैगा जनजाति के भैया जी हे। तो बहुत अच्छा सिंगिंग इखर हवय। तो आप मन अगर कार्यक्रम इखर देखना चाहत हव तो भैया जी के फ़ोन नंबर नीचे डिस्क्रिप्शन में आप मन ला मिल जाही। और भैया बीच में वीडियो में भी बोले हे अपन मुख से, मैं भैया ला बोले हव आप मन के फ़ोन नंबर ला बता दव करके। तो आप मन अगर भुला गए हो तो फिर वीडियो ले बीच में ले जाके अउ देख सकत हव, भैया जी बोलत हे अपन फ़ोन नंबर ला। अउ नीचे डिस्क्रिप्शन में भी देवाए हे। तो भैया जी ला अउ मोला जात जात बिदा दव संगवारी हो। अउ वीडियो कैसे लगिस एखर बारे में कमेंट करव, लाइक करव अउ चैनल, यूट्यूब चैनल KDM CG ला बहुत से बहुत ज़्यादा सब्सक्राइब करव, अपन यार दोस्त मन में शेयर करव अउ खुद सब्सक्राइब करव, सब्सक्राइब करावव अउ बहुत जल्दी हमर यूट्यूब चैनल ला पूरा छत्तीसगढ़ में भैया शेयर करव अउ बहुत जल्दी सब्सक्राइब बढ़ावव भैया, यही आप मन से विनम्र हे, निवेदन हे। तो जात जात भैया जी भदलू सिंह धुर्वे अउ मैं कमल मानिकपुरी के राम राम, नमस्कार, जय जोहार। सेवा जोहार।